6क्वःगु हलिं नेवाः दिंया लसताय् जूगु किपा च्वज्या धेंधेंबल्लाः 1143 दँया सिरपाः लःल्हायेगु ज्याझ्वः जूगु दु। हलिं नेवाः दबू नेपाः च्याप्टरया ग्वसालय् सोमबाः येँया जगत सुन्दर ब्वनेकुथि ज्याझ्वः यानाः सिरपाः लःल्हाःगु खः। हलिं नेवाः दबूया नेपाः च्याप्टरया नायः सुरेन्द्र भक्त श्रेष्ठया सभानाय्सुइ जूगु ज्याझ्वलय् समाजसेवी सुरबहादुर श्रेष्ठ मूपाहां कथं झायादीगु खः। ज्याझ्वलय् मूपाहां श्रेष्ठं धेंधेंबल्लाः सिरपाः त्याकेत ताःलाःपिं ब्वनामितय्त दसिपौ लःल्हानादिसें भिन्तुना न्वचु नं तयादीगु खः। सिजन श्रेष्ठज्यूं नं छगू परिकल्पना यानादिल। थ्व झी हलिं नेवाः दिं झीसं सुरुवात यायेमाल धयाः चाहिँ वय्कलं गुगु छगू चाहिँ परिकल्पना यानादीगु खः। व परिकल्पना यानादीगु चाहिँ निरलिपा 2018 झीसं नेपालय् ग्लोबल कन्फरेन्स धयाः चाहिँ गुगु झीसं चाहिँ व टाइमय् नुगु दयारत्न शाक्यजु दी, वय्कःया नेतृत्वय् थन नेपालय् छगू ग्लोबल कन्फरेन्स जूगु। उबलय् झीसं थन नेपाः बैंकेटय् चाहिँ झीसं न्हापांगु हलिं नेवाः दिं मनय् यानागु। व छाय् धाःबलय् झीसं गनं नं झी नेवाःत विदेशय् हलिमय् च्वनाच्वंगु दु, वय्कःपिं दक्व छधी छप्पँ जुइगु लागि झीसं मेमेगु दिवस थें झीसं हलिं नेवाः दिवस नं छगू वर्ल्डय् च्वंपिं दक्वसित छगू नेवाःतय् दिवस मनय् यायेमाः धइगु छगू परिकल्पना अनुसार झीसं चाहिँ ग्लोबल कन्फरेन्स यानाः चाहिँ न्हापांगु हलिं नेवाः दिवस झीसं मनय् यानागु खः। ज्याझ्वलय् जगत सुन्दर ब्वनेकुथिया किन्डरगार्टन तगिंनिसें गुगु तगिं तकया ब्वनामितय्गु दथुइ नेवाः तजिलजियात कयाः किपा च्वज्या धेंधेंबल्लाः जूगु खः। उगु किपाया निर्णायक चित्रकार चन्दा श्रेष्ठं यानादीगु खः। थुगु ज्याझ्वः छगू जक जूसां नं याये माली धकाः चाहिँ नि छगू झीसं चाहिँ सँ बिया अथवा टपिक बिया मस्तय्त किपा च्वयेत झीगु तजिलजि धकाः। झीगु तजिलजि धायेवया आः थन मस्तय्सं छिकपिन्सं स्वयादी धुन, मस्तय्सं च्वःगु किपा। उकी चाहिँ पुलुकिसि छम्ह नं दु, लाके छम्ह नं दु, कुमारी नं दु, अले थुलि जक मखु झीगु देगःत नं दु। मस्तय्सं च्वयेत ला 205 किपा च्वःगु खः। उकी मध्ये जिमिसं चाहिँ थन चाहिँ नि मुख्य चाहिँ नि 45 किपा जक थन ब्वज्या यानागु खः। दक्व किपा ब्वज्या चाहिँ नि जिमिसं मयाना। अले मस्तय्सं झीगु नेवाः तजिलजि म्हसीकेमाः, नेवाः तजिलजिया बारे अप्वः खँ थुइकेमाः धइगु तातुनाः हे नेवाः तजिलजि किपा धेंधेंबल्लाः कासा धकाः न्ह्याकागु जुल। ज्याझ्वलय् पाहां कथं हलिं नेवाः दबूया केन्द्रया मू छ्याञ्जे शोभित शाक्य, कवि राजभाइ जकःमि लगायतया ब्वति दुगु खः।